करेला पलंग पहे हेंगरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे टिके 5 मिनट उठते हम लहर आही रे माई टिके 5 मिनट उठते हम लहर हमरा लहंगा तो फेंको त फेनरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे डीजे गजीस चाइना मॉडल मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे डीजे गजीस चाइना मॉडल म्यूजिक डायरेक्टर विकास राइटर प्रदीप दिया ललन बिहारी बुझे ना मोरा मजबूरी रे आपस में लड़ेला दुनु जो बनावा भीतर से मन जला कूदी रे भीतर से मन जला आए हाय मधुम कवि पप्पू ललन बिहारी बुझे ना मोरा मजबूरी रे आपस में लड़ेला दुनु जो बनावा भीतर से मन जला कूदी रे हमरा चढ़ाली जवानी के ना बुझो परेशानी विकास राजा हो नहीं हर के मेहनरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे सैया के सामान लागे चाइना मॉडल के करेला पलंग पहे हेंगरे VS रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।